पढ़ी सिंध जो विर्द जेके विकाणा उन्हनि खां त पहिरीं वठूं के पुछाणा। हे मुर्दार खाइण में माहिर थिया कीअं, हिलालनि खां हे बूथ ॿाहिरि थिया कीअं। हे वेरी थी पंहिंजा वाहिर थिया कीअं, पलीतनि जा हे पठू आहिनि पुराणा। पढ़ी सिंध जो विर्द जेके विकाणा उन्हनि खां त पहिरीं वठूं के पुछाणा। उन्हनि जो मरण जीअण ई मथे आ, उन्हनि जो खाइण पीअण ई मथे आ, असां लाइ पंहिंजो थियण ई मथे आ। इझो अॼु सुभाणी हे लंडन उॾाणा। पढ़ी सिंध जो विर्द जेके विकाणा उन्हनि खां त पहिरीं वठूं के पुछाणा। हे गगदाम माण्हुनि जा गिराक आहिनि, हलाकू वांगे रत जा हेराक आहिनि। फज़ीलत में विझंदा हे फ़िराक आहिनि, उन्हनि खे तो सालनि खां सुञाणा। पढ़ी सिंध जो विर्द जेके विकाणा उन्हनि खां त पहिरीं वठूं के पुछाणा। कमीणे ज़हन खे हे पाले वॾो कनि, सफ़ा 100 दफ़ा हे संभाले वॾो कनि। अभागनि खे हे था उजाले वॾो कनि, अॻियां मुंहुं हाफ़िज़ जे त हूंदनि उजाणा। पढ़ी सिंध जो विर्द जेके विकाणा उन्हनि खां त पहिरीं वठूं के पुछाणा।